सतनाम साखी धन गुरु टेंगराम खंडू वारो साईं कंडे वारो हो मुंहिंजो साईं टेंगराम वा हो दंदन स्वामी टेंगराम वा हो माता कृष्णा जो लाल वा हो जंहिंजो पिता चेलाराम वा खंडू वारो साईं कंडे वारो। जय श्री झूलेलाल। सतनाम साखी। अॼु 11 जुलाई जो ॾींहुं आहे। तव्हां सभिनि खे मां लख लख वाधायूं ॾियणु चाहींदमि। अॼु असांजे आचार्य सतगुरु स्वामी टेऊराम जी महाराज जो जनम अवतरण आहे। हिन वक़्तु सुबुह जा 4:45 थी विया आहिनि। मां ॾिसां पई कि ख़ल्क अचणु चालू बि थी वई आहे। अंदरि सतगुरु महाराज जो 5 बजे पंचामृत अभिषेक सां सनानु पाणी थींदो, छोकी असांजे गुरुदेव महाराज जो जनम ई 5 बजे थियो, इन करे पंचामृत अभिषेक सुबुह साण ई थींदो। अंदरि बि तयारियूं हलनि पियूं। अगरि तव्हां अमरापुर दरबार नथा अची सघो त मां तव्हांखे घरु वेठे ई दर्शन कराईंदसि। हीअ असांजो पवित्र श्री अमरापुर स्थान। मां ॾिसां पई धीरे धीरे ॾाढी ख़ल्क अचण पई वञे। हिन वक़्तु बस 60 माण्हुनि जी बस मालवीय नगर मां भरिजी करे आई आहे साईं जे पंचामृत अभिषेक लाइ। हाणे पाण बिना वक़्तु गवाए अंदरि हलूं था साईं जिन जा, छोकी 4:45 थी विया आहिनि। 5 थियण में बाक़ी 10 मिंट बचा आहिनि। पाण टाइम नथा विञायूं, जल्दी सां अंदरि हलूं था। जय स्वामी टेऊराम, जय जय स्वामी टेऊराम, धन गुरु स्वामी टेऊराम, धन गुरु स्वामी टेऊराम, स्वामी टेऊराम तुझो झंडो झूले, बाबा टेऊराम तुझो झंडो झूले, प्रेम प्रकाशी वण फले फूले, प्रेम प्रकाशी वण फले फूले, ओ वण फले फूले, स्वामी टेऊराम तुझो झंडो झूले, स्वामी टेऊराम तुझो झंडो झूले। हिंद सिंध में तुझी हाँ कब दूं प्यार, साधन संतन में साख दूं प्यार, ओ हिंद सिंध में तुझी हाँ कब दूं प्यार, साधन संतन में साख दूं प्यार। ओ शहर शहर में मंदिर खुले, शहर में मंदिर खुले, ओ बाबा मंदिर खुले, स्वामी टेऊराम तुझो झंडो झूले, स्वामी टेऊराम तुझो झंडो झूले, प्रेम प्रकाशी वण फले फूले, प्रेम प्रकाशी वण फले फूले। इन वक्त साईं टेऊराम जी जो पंचामृत अभिषेक थी चुको है, समाप्त थी वियो। इन वक्त सुबुह जा 6 थी विया आहिनि। त ॾिठो हुनो साईं जिन जो कीअं पंचामृत अभिषेक सां थियो, अलॻि अलॻि जूसनि सां अलॻि अलॻि प्रकारनि सां साईं जिन जो अभिषेक थियो। इन सुबुह जा 6 थी विया आहिनि। असां अची विया यज्ञशाला में, जिते हवन जी तयारी बि हले। उतां ॾिठो ई हुनो अंदरि दीपक बि प्रज्वलित कयो आहे। अखंड जोत पूरे 24 कलाकनि लाइ ॿारी वई आहे जोत। हुते पंडित जी सभिनि खे ॾियनि पिया तुलसी पत्र। हाणे असां हिते अची विया हवन यज्ञ ते। आशा वंदन जी आश पुजाए, आशा वंदन जी आश पुजाए, दुध पुट ॾेई शल भेड़ा वसाए, पुट ॾेई शल भेड़ा वसाए, आशा वंदन जी आश पुजाए, दुध पुट ॾेई शल भेड़ा वसाए। हो वाओ ततो नातन ते गुले, वाओ ततो नातन ते गुले, हो नातन ते गुले, स्वामी टेऊराम तुझो झंडो झूले, स्वामी टेऊराम तुझो झंडो झूले, हो प्रेम प्रकाशी वण फले फूले, प्रेम
बाबा टेऊंराम तुंहिंजो झंडो झूले। जय हो टेऊंराम तुंहिंजो झंडो झूले। हिन वक़्तु सुबुह जो 6:45 थी विया आहिनि। मां ॾिसां पई हिते हवन जी पूर्ण आहुति थी चुकी आहे। हिन वक़्तु मां ध्वज जे पासे में बीठी आहे। हिकु तरफ़ चांहि नाश्ते जो प्रबंध कयो आहे साईं जिन, और जेके भी चालीहे जो विर्त रखियो पंडित जी का तुलसी जो पत्र वठी पंहिंजे चालीहे जो विर्त पूर्ण करे था सघनि। उनखां पोइ चांहि या नाश्ते जो आनंद था वठी सघनि। मां ॾिसां पई हिते श्रद्धालु सुबुह जो 5 बजे थियण खां पोइ बि ॾाढा सारा श्रद्धालु आयल आहिनि। यानी ये साईं जी भक्ति आहे त ॾाढा सारा श्रद्धालु आहिनि। मां ॾिसां पई सभु श्रद्धालु ते शेवा बि करनि पिया। हाणे भंडारो थींदो, भंडारे जी सेवा बि करनि पिया, चांहि नाश्ते जो बि आनंद वठनि पिया। संत मंडली द्वारा सत्संग बि आहे। अञा बि ॾाढो कुझु आहे हिन वीडियो में। तव्हांजी जानकारी लाइ ॿुधायां, अञा हिन वीडियो में 138 किलो जो लड्डुनि जो भोग लॻंदो, 138 दीप प्रज्वलित थींदा, शाम जो पूरो दरबार सजायो वेंदो आहे। नगर द्वार खे सजायो, गुल गुलाब विछायो, आयो ख़ुशीअ जो मेलो स्वामी टेऊंराम जो। गीत ख़ुशीअ जा ॻायो, सभु वाधायूं वरायो, अॼु दर्शन पायो स्वामी टेऊंराम जो। नगर द्वार खे सजायो, गुल गुलाब विछायो, आयो ख़ुशीअ जो मेलो स्वामी टेऊंराम जो। गीत ख़ुशीअ जा ॻायो, सभु वाधायूं वरायो, अॼु दर्शन पायो स्वामी टेऊंराम जो। ओ अॼु दर्शन पायो स्वामी टेऊंराम जो। सतनाम साखी आओ अखर माखी, सतनाम साखी साईं दीनो राखी। हिन वक़्तु सुबुह जा 10:30 थी विया आहिनि। तव्हां ॾिसी था सघो केतिरी भीड़ लॻी पई आहे। एतिरी हिकदमि सां मंदिर प्रांगण में एतिरी भीड़ अची वई आहे कि पैर रखण जी जॻह कोन्हे। श्रद्धालु ॾाढी संख्या में अची विया आहिनि। और हिन वक़्तु स्वामी सर्वानंद महाराज जी कैसेट पहली, हुन खां पोइ पाठनि जो भोग लॻंदो, 138 दीप प्रज्वलित थींदा, 138 किलो लड्डुनि जो भोग लॻंदो, पोइ वरी भंडारो हलंदो। तव्हां ॾिसी था सघो साईं जिन जो सत्संग बि हले थो साम्हूं। ॾिसण लाइ नैण पिया सिकनि, ईंदा कॾहिं साईं सभु राहूं था ॾिसनि, राहूं था ॾिसनि, राहूं था ॾिसनि। ओ साईं खे ॾिसण लाइ नैण पिया सिकनि, ईंदा कॾहिं साईं सभु राहूं था ॾिसनि। मिली जयकारा लॻायो, हार मोतियुनि जा घुरायो, आयो ख़ुशीअ जो मेलो स्वामी टेऊंराम जो। हो आयो ख़ुशीअ जो मेलो स्वामी टेऊंराम जो। सतनाम साखी आओ अखर माखी, सतनाम साखी साईं दीनो राखी। सतनाम साखी जो, सतनाम साखी, सतनाम साखी जो, सतनाम साखी। विदेश मां प्रेमी था अचनि, गीत गाए गुरनि जा झूमन नचनि, झूमन नचनि, झूमन नचनि। देश विदेश मां प्रेमी था अचनि, गीत गाए गुरनि जा झूमन नचनि। मिली जयकारा हो जन्म मनायो, मिली मौज मचायो, मुंहिंजो सतगुर आयो। जन्म मनायो, मिली मौज मचायो, मुंहिंजो सतगुर आयो। हो सतगुर आयो, स्वामी टेऊंराम आयो। सतगुर आयो, स्वामी टेऊंराम आयो। टेऊंराम आयो, बाबा खंडूअ वारो आयो। टेऊंराम आयो, बाबा खंडूअ वारो आयो। जन्म मनायो, मिली मौज मचायो, मुंहिंजो सतगुर आयो। जन्म मनायो, मिली मौज मचायो, मुंहिंजो सतगुर आयो। जय जय स्वामी टेऊंराम, जय जय स्वामी टेऊंराम, जय जय स्वामी टेऊंराम, जय जय स्वामी टेऊंराम। हो जेको राम सां मिलाए थो, हो जेको श्याम सां मिलाए थो, हो दुख दर्द मिटाए थो,
सब ते महर वसाए थो हो जेको राम सां मिलाए थो हो जेको श्याम सां मिलाए थो हो दुख दर्द मिटाए थो सब ते महर वसाए थो खंडुअ वारो साईं टंडे वारो। इन वक्त गुरु महाराज जी स्वामी सर्वानंद जी महाराज जी कैसेट पे एक तरफ तो सत्संग पे थे ॿिए तरफ ब्लड डोनेट कैंप पियो हले। मां बि पंहिंजो रजिस्ट्रेशन कराए छॾियो हाणे मां बि वञा थी ब्लड डोनेट करण। हलो था हाणे अंदरि हलो था। स्वामी टेऊंराम जो चालीहो मनायूं स्वामी टेऊंराम जो चालीहो मनायूं चालीहो मनायूं वाधायूं मनायूं चालीहो मनायूं वाधायूं मनायूं स्वामी टेऊंराम जो चालीहो मनायूं स्वामी टेऊंराम जो चालीहो मनायूं। चालियो विरत रखन जे दुख दूर थींदा गुरुदेव तिन जो आशू पुजायूं स्वामी टेऊंराम जो चालियो मनायूं। इन वक्त मां भंडारगढ़ में अची वई आहियां। भंडारगढ़ में मां ईंदे ॾिठो कि श्रद्धालु जोर शोर सां सेवा में लॻा पिया आहिनि। जीअं भंडारगढ़ में एंट्री कयसि त हिकदमि भाॼियूं पियूं कटिजनि थोरो अॻियां हली करे ढोढो चटनी उहो त साईं जिन जो प्रसाद हूंदा हुनजी तयारी पई हले। थोरो अॻिते आयसि त हिते फुल्कनि जी शेवा पई हले। हिते फुल्कनि जी ऑटोमेटिक मशीन आहे छोकी श्रद्धालु ॾाढा सारा साईं जो जनम अवसर दिवस आहे और मेलो लॻो पियो आहे त श्रद्धालुनि जी भिड़ ॾाढी आहे त हिन करे मशीन में अटो ॻोइजे पियो वरी लोयूं पियूं ठहनि और मशीन में ई वेलजे पियो मशीन मां ई पची करे निकिरनि पियो और हुते कंहिं खलक वेठी हुई श्रद्धालु वेठा आहिनि फुल्कनि ते देसी घी पिया लॻनि ऐं मुंहिंजे ठीकु साम्हूं भाॼियुनि जी तयारी पई हले। हींअर 12 बजे खां पोइ भंडारो आहे श्रद्धालुनि लाइ त उन्हनि जी रोटी जोरो शोरो सां पई हले। हीअ आहे पूरो भंडारगढ़। तव्हां ॾिसी था सघो साम्हूं कीअं पियो अटो ॻोइजे सभु पियो थिए। सभु श्रद्धालु जोरो शोरो सां शेवा में लॻा पिया आहिनि। साईं ओ साईं मुंहिंजा टेऊंराम साईं साईं ओ अमरापुर वारा साईं साईं तू सतनाम साखी जपाई साईं तू माता कृष्णा जो सड़ाई साईं ओ साईं मुंहिंजा टेऊंराम साईं साईं ओ साईं मुंहिंजा टेऊंराम साईं साईं ओ अमरापुर वारा साईं साईं तू सतनाम साखी जपाई साईं ओ माता कृष्णा जो तू आई साईं ओ पिता चेला राम जो सदाई साईं ओ गुरु असुराम शिष्य आई साईं ओ साईं मुंहिंजा खंडु वारा साईं साईं ओ साईं मुंहिंजा डंडे वारा साईं साईं ओ साईं मुंहिंजा डंडे वारा साईं साईं ओ साईं मुंहिंजा चिपिया वारा साईं साईं ओ साईं गेरू चोले वारा साईं साईं ओ साईं मुंहिंजा टिप वारा साईं साईं निताण मुंहिंजा साईं साईं निमाणन माण मुंहिंजा साईं साईं ओ दीनन दयाल मुंहिंजा साईं साईं ओ साईं साईं जय झूलेलाल। आचार्य सतगुरु स्वामी टेऊंराम जी महाराज जो जनम अवतरण जयंती ॾाढी धूमधाम सां मल्हाई। मां वरी बि श्रद्धालुओं खे पंहिंजे रेडियो जे माध्यम सां सॼो प्रोग्राम ॾेखारियो जेको पहिरियों खां थियो आहे। हाणे मां तव्हां खां पंहिंजे श्री मुख सां चाहींदसि कि तव्हां पंहिंजे श्रद्धालुनि खे प्रोग्राम जो सभु ॿुधाइनि। परम पूज्य आचार्य सतगुरु साईं टेऊंराम महाराजन जो 108वां जन्म उत्सव अॼु पूरे विश्व भर में ॾाढे धूमधाम सां मल्हाया वेंदा आहिनि छोकी गुरु महाराजन प्रेम प्रकाश मंडल जा संस्थापक आहिनि। उन्हनि जे द्वारा ई प्रेम प्रकाश मंडल जी स्थापना थी हुई। इन करे इहो जन्म उत्सव मां गुरु महाराजन जो ॾाढे धूमधाम सां सभिनी हंधि ॾाढे मल्हायो वेंदो आहे। इन सां गॾु गॾु हीउ मुख्य स्थान आहे श्री अमरापुर स्थान। हिते बि 5 ॾींहंनि खां ॾाढे धूमधाम सां इहो उत्सव मल्हायो वञे। इन खां पहिरियां 40 उत्सव प्रारंभ थियो। माना गुरु महाराज जनम उत्सव जेको मल्हायो वेंदो आहे 40 खां ई प्रारंभ थींदो आहे। लॻभॻि 40 ॾींहं धूमधाम सां गुरु महाराज जनम उत्सव मल्हायो वेंदो आहे। अॼु जेको गुरु महाराजन जो पावन जयंती पर्व आहे इन जयंती पर्व में विशेष रूप सां सुबुह जो 5 लॻे अभिषेक जो कार्यक्रम रखियोसीं जंहिंमें फलनि जो रस थियो ऐं शहद थियो उन सां गॾु बूरो थियो गंगा जल थियो ॾाढे सुठे नमूने सां अॼु लॻभॻि कलाक खनि 5 ब्राह्मणनि जे द्वारा अभिषेक जो विशेष कार्यक्रम थियो। अॼु साईं पवित्र ॾींहं ते साईं जिन कहिड़े पवित्र आश्रम ते आहिनि गुरु महाराज? गुरु महाराज अजमेर में छा सुसुम संत मंडल जी जॾहिं स्थापना थी उन में सभु मेला
ॾिना हुया कि भई को मेलो अजमेर में थींदो, को मेलो चेत्र में जयपुर में थींदो। हीअं सभिनि खां वॾो मेलो चेत्र मेलो आहे, जयपुर में थींदो आहे। ऐं सतगुरु साईं टेऊराम महाराज जी वर्सी उत्सव अजमेर आदि संगत दरबार में थींदी आहे। ऐं जन्मोत्सव प्रेम प्रकाश आश्रम वैशाली नगर में दरबार आहे, उते गुरु महाराज जन्मोत्सव थींदा आहिनि। उन कार्यक्रमनि में गुरु महाराज सम्मिलित थींदा आहिनि, ॿिया बि संत सम्मिलित थींदा आहिनि। पर हीउ मुख्य स्थान आहे, हिते सभु कार्यक्रम ॾाढे धूमधाम सां मल्हाया वेंदा आहिनि। ख़ासि करे जीअं गुरु पूर्णिमा अचण वारो आहे, गुरु पूर्णिमा ॾाढे धूमधाम सां मल्हायो वेंदो आहे। शिवरात्रि थी, कृष्ण जन्माष्टमी थी, कार्तिक महोत्सव थियो, चेत्र मेलो थियो, हिते अमरापुर दरबार ते सभु कार्यक्रम ॾाढे धूमधाम सां जेके सनातन धर्म में विशेष कार्यक्रम विशेष महत्व रखंदा आहिनि, उन्हनि जो धूमधाम सां कार्यक्रम मल्हायो वेंदो आहे। सतनाम साखी। साईं ओ साईं मुंहिंजा टेऊराम साईं, साईं ओ अमरापुर वारा साईं।